कई भाभी तो इसी आवे हैं कि पीछे तै पूरा टैलेंट लेके आवे हैं। पहले जिब कवारी होवे, जिब तो अपनी भाभी ने परेशान राखे हैं, फिर आते उनका टारगेट हो जा है ननद और सासू। फिर सासू तो भाई देख की जाओगी, ननद का ब्याह होए पीछे उसका आना जाना छुटवा दे हैं। फिर बात उड़े भी खत्म ना करती, आना जाना छूट गया तो चलो भाई, वो अपने घर राजी रही, अपने घर राजी। फिर सासू तै बात करें या फिर उसके सुसराड़ आला तै या न्यू या न्यू। देखो, बेटी तो थारे भी होवेगी और हो भी रही होगी, तो ब्याह उसका होवेगा, फिर तुम झुक जाओगी। भगवान तै दिन रात ये दुआ करोगी, हाय म्हारी बेटी ने सही हो, ये परेशान है। यो मार होवे है ऊपरले की, ऊपर आले की लाठी में आवाज ना होती। फिर थारी समझ में ना आती है, थारी करनी भरनी आगे आवे जो थारे बालक भुगते हैं। और देखो, मायके में आण का जी तो सबका करे है, चाहे लुगाई बूढ़ी हो जो रे, सब ने आवे है। तम अपने पूरी चौधर राखो आगे पीछे, फिर थारे बालकां पे।